लोगों की खांसी जी खंघ है ना वो नहीं रुकती, नहीं आराम आता, बथेरियां दवाइयां लईयां, सारे टसन कर ले ने, आराम नहीं आ रहा। तो तुसी चाहते हो कि वो तो तुहाडी जान जी अल्लाह पाक छड़ा देवे, तो करना तुसी इस तरह कि 2 सेब लैने ने, उन्हां दे तुसी जिहड़े छिलके ने छुरी नाल ला लेने ने। लाउण तो बाद ना तुसी 2 कप पानी लैना, ਉਹਦੇ ਵਿੱਚ पतीली 'ਚ ਉਹਨੂੰ ਪਾ ਲੈਣਾ ਤੇ ਉਹਨੂੰ ਚੰਗੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਪਕਾਉਣਾ। ਜਦੋਂ ਸਮਝੋ ਕਿ ਕੋਈ ਮੁੰਨਾ ਕੁ ਕੱਪ ਰਹਿ ਜਾਵੇ ਨਾ ਪਾਣੀ ਦਾ ਤੇ ਤੁਸੀਂ ਲਾ ਲੈਣਾ, ਤੇ ਜਦੋਂ ਕੋਸਾ ਜਿਹਾ ਹੋਏ ਨਾ ਤੇ ਤੁਸੀਂ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਸ਼ਹਿਦ ਦਾ ਚਮਚ ਪਾ ਲੈਣਾ ਤੇ ਉਹ ਤੁਸੀਂ ਪੀ ਲੈਣਾ। ਜਿਵੇਂ ਚਾਹ ਨਹੀਂ ਪੀਵੀਦੀ, ਯਾਨੀ ਕਿ ਫੁੱਲ ਠੰਡਾ ਨਹੀਂ ਕਰਕੇ ਪੀਣਾ ਤੇ ਨਾ ਫੁੱਲ ਤਪਿਆ ਹੀ ਪੀਣਾ ਕਿ ਤੁਹਾਡਾ ਜਿਹੜਾ ਹਾਲਾਂਕਿ ਸੜ ਜਾਵੇ। ਕੋਸਾ ਜਿਹਾ ਹੋਏ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਚਾਹ ਵਾਂਗੂ ਸੁਰਕੀਆਂ ਲੈ ਕੇ ਪੀਓ। दिन च 2 दफ़ा पीओ तो 2-4 दिन लगातार इस तरह पीओ। पुरानी तो पुरानी तुहाडी खांसी जिहड़ी है ना इंशाअल्लाह मेरे रब सोने ने चाहे तो ख़त्म हो